बोले शंकर भगवान की। कहती है क्या एक बाबूजी अपनी देवर से सुनिएगा बड़ी अच्छी लाइन क्या कि देवहारू से कावर मंगाई कि नाना दो से पूरी पकवाई सासू समगिया भरई बेकरा सासू समगिया भरई बेकरा कि होके दी गोदिया में ललनवा तू को कावर ले जाई बेकरा। चाहूंगी कि बम जी देखिए बोली शंकर भगवान की। चाहूंगी एक बार थोड़े से लोग खड़े हो जाइए ना, बड़ा आनंद आएगा। एक बार खड़े हो जाइए, बम जी आ जाइए ना, बड़ा आनंद आ जाएगा। हाँ बोली शंकर भगवान की। एक बार बम जी जितने हैं थोड़े से, क्योंकि ये अंतिम ही भजन है, एक बार खड़े हो के आनंद। और चलिए कहना है कैसे कि देवहारू से कावर मंगाई नाना दो से पूरी पकवाई नाना से पूरी छनवाई सासू से मंगिया भरई बेकरा सासू से मंगिया भरई बेकरे ओके दी गोदिया में ललनवा ओके दी गोदिया में ललनवा दूध को कावर ले जाई बेकरा ओके दी गोदिया में ललनवा दूध को कावर ले जाई बेकरे ओके दी गोदिया में ललनवा देवहारू से कावर मंगाई देवहारू से कावर मंगाई सासू जी से पूरी पकवाई सासू जी से पूरी छनवाई नाना से मंगिया भरई बेकरा सासू से मंगिया भरई बेकरा ओके दी गोदिया में ललनवा ओके दी गोदिया में ललनवा दूध को कावर ले जाई बेकरा दूध को कावर ले जाई बेकरा ओके दी गोदिया में ललनवा। बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल देवहारू जे मारे लताना देवहारू जे मारे लताना सबके खबर भेटै बेकरा सबके खबर भेटै बेकरा ओके दी गोदिया में ललनवा ओके दी गोदिया में ललनवा दूध को कावर ले जाई बेकरा ओके दी गोदिया में ललनवा दूध को कावर ले जाई बेकरा ओके दी गोदिया में ललनवा। बोल बा बोल बा बोल बा ओ तहनी जे मारे लताना सासू जी जे मारे लताना सासू जी मारे लताना सबके खबर भेटै बेकरा सबके खबर भेटै बेकरा ओके दी गोदिया में ललनवा अरे होके दी गोदिया में ललनवा दूध को कावर ले जाई बेकरा ओके दी गोदिया में ललनवा दूध को कावर ले जाई बेकरा ओके दी गोदिया में ललनवा। बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बा सैया के दे दालू सारे पेट हमरा के दे दालू बेटा सैया के दे दालू सारे पेट हमरा के दे दालू बेटा। आहा अच्छा बताएं किनकी भौजी है किनकी भौजी है आहा देवर है। तो एक भौजी अपने देवर के लिए प्रार्थना करती है और कहती है क्या बनाए दे लू मैया